ला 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 ला। आहा, आसन लग गे हे। का बात हे? बइठ ले तो। का हे? नवा बिहाव करे हंव, नवा बाई के हाथ से अच्छा खाना खाहूं। ए, ए चंपा। हाँ जी। ला जल्दी खाना वो। हाँ। भूख लगत हे। ए, चंपा। लात हंव जी। आप मन बर पहली बार खाना बनाए हंव, त अच्छा खाना बनाए में टाइम तो लगथे ना। भुखा गेव का जी? सही केस। लो ना, खा। सही केस वो। अच्छा खाना बनाए बर टाइम तो लगही। हाँ, हाँ। हाँ जी, त लाओ ना, खाओ ना। हाँ, मैं खाथों, खाथों। हाँ, ला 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 ला। अच्छा बने हे ना जी? अच्छा बने हे ना? एकदम जबरदस्त। त लो ना, खाओ ना। मजा आ गे मोर जान। त लो ना, अउ खाओ ना जी। हाँ, हाँ। वो दाल में नमक थोड़ा ज्यादा हो गे हे। हाँ। फेर एमा तोर गलती नोहे ना। अब से ना टाटा नमक लाहूं। वो पहिली वाला नमक लात रहेंव ना, हाँ। ओखर ज्यादा हे। सही कहे हो जी। अउ ये जीरा फ्राई कैसे बने हे, बताओ ना जी। एकदम बढ़िया बघारे हंव। हाँ, हाव, हाव, खात हंव, हाव। ला, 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 ला। बहुत बढ़िया, खात हंव, आय, आय। थोड़ा जर गे, लेकिन तोर गलती नोहे। ओ काहे? हाँ? हमर करही ह पुराना हो गे हे। आय, तेकर सेती साग जर जथे। अउ काली जुवर ना, हाँ। मैं नवा करही लाहूं। सब लफड़ा खतम हो जही। ठीक हे? हाँ, हाँ, हाँ। सही कहे हो जी। भांटा साग ला खा के बताओ ना, कैसे बने हे? हाँ, हाँ, खात हंव। भांटा के झटहा। ए भांटा मन के झटहा ले ना, जे साग में डालथे नी, मजा आ जाथे। अउ एक बात बताओं, असली विटामिन प्रोटीन ना ए भांटा के ढेंठा में होथे। हाँ जी, मोर दाई भी कहिथे कि असली प्रोटीन विटामिन ना भांटा के ढेंठेच में रथे। हाँ। खाओ ना जी, अउ खाओ ना। खात हंव। ओ काहे, हमर करही ह पुराना हो गे हे। आय, तेकर सेती साग जर जथे। अउ काली जुवर ना, मैं नवा करही लाहूं। सब लफड़ा खतम हो जही, ठीक हे? सही कहे हो जी। अउ रोटी ला खा के बताओ ना जी, कैसे बने हे? रोटी, रोटी खात हंव। हाँ, हाँ। रोटी एकदम स्वादिष्ट हे, लाजवाब हे। बस एक कनी रबड़ अइसे चैम्बर हो गे हे। एमा तोरो गलती नोहे। ओ साले आटा ठीक नइ आत ना। अब के बाद नी, मैं ना पतंजलि के आटा लाहूं, तब अच्छा रोटी बनही। अच्छा जी, हाँ जी। सही कहत हो जी। ए ले, एला ना, ते फ्रिज में रख दे। जब नरम हो जाही रोटी ना, ताहन मैं खा लूहूं। हाँ, ठीक हे जी। सुन, ते ज्यादा काम मत करे कर ना, कमजोर हो जाबे। ते खाना उना मत बनाया कर, समझे पगली? ले जा, जा, जा। गिस, गिस, साले भूख के मारे प्राण निकलत हे। जोमेटो से फोन में मंगात हंव। जोमेटो वाला फोन लगान दे। हेलो, हाँ, जोमेटो वाला भैया। अरे, का बताओं यार, बिहाव करके लाओं, खाना बनाना नइ आय। अरे, दाल में पूरा नमक कर दे रहिस ज्यादा। एक काम करबे, एक प्लेट दाल फ्राई कर देबे। हाँ, अउ सुन ना, अरे, जीरा फ्राई बनाय रहिस हे, पूरा जरो रहिस हे। एक काम करबे, एक मस्त वाला जीरा फ्राई कर देबे। हाँ, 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 अउ सुन ना, अरे, साग ला घलो का पूरा ढेंठा ढेंठा भांटा के। एक काम करबे, ते पनीर वाला सब्जी भेजबे, आय? मस्त भाई, आय, आय। अरे, का बताओं, रोटी, रोटी रबड़, आय? चबान, चबान ही साले। सुन भाई, ते घी डाल के बढ़िया रोटी बना देबे, आय? हाँ, हाँ, चार ठो भेजवाबे, ठीक हे? हाँ, बढ़िया, हाँ, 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 जल्दी भेज, हाँ। अरे वाह, का बात हे। अब तो बढ़िया खाना आही, अउ मस्त भगवान कसम मजा के साथ खाहूं। चला सगा, आ, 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 आ। ए मधु, ए मधु, लगथे कुछु गे होही यार। अउ देखबे मोर बाई से मिलके। मधु, मोर पत्नी। ए मोर बचपन के दोस्त, अशोक बैरागी। नमस्ते भाभी जी। हाय, हेलो। अउ का हे, अब्बड़ दिन के बाद मिलिस हे, तब मैं धर के घर में लेके आ गेंव, समझे? अउ सुन ना, ते ना एकदम बढ़िया ना चार पांच प्रकार के ना सब्जी बना, बड़ा मस्त आय, अउ तीनों झन एक साथ खाबो आय। अच्छा, खाना मैं बनाहूँ? चार पांच प्रकार के सब्जी बनाहूँ अउ तुमन बैठ के खाहू। हाँ, हाँ। तोला पता है मैं कहाँ से आथों? कहाँ ले आथस? किटी पार्टी ले। अतका थक गे हों मैं, अउ तोला पता है ना, अभी मोला रामायण में भी जाना है। उहाँ भजन सिर्फ मैं गाथों। अच्छा, अतका टाइम ले ते कहाँ घूमत रहे? बर्तन नी मंजाय हे, कपड़ा नी धोवाय हे, खाना नी बने हे, कचरा मन सब ऐसे पड़े हे, एला कोन करही? अउ ते कथस, मैं तुहर बर खाना बनाहूँ, चार पांच प्रकार के सब्जी बनाहूँ अउ तुमन बैठ के खाहू। नौकरानी समझे हस मोला? नहीं, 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 नौकरानी नी कहाथों मैडम, डार्लिंग, नौकरानी नी कहाथों। ओ असली में का हे, मोर दोस्त ह बिहाव करहूँ कथे, पगला ह। तब मैं केहेंव, अभी शादीशुदा जिंदगी के एक कनी ट्रेलर ला देख ले। का कहे? आय, नहीं, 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 कुछु नहीं केहेंव। का कहे? आय, हाँ? कुछु नहीं केहेंव। कुछु नहीं केहेंव मैं। कुछु नहीं केहेंव मैं। ट्रेलर देख डालो साले, डिड़वा रह जाओ, बिहाव नहीं करो फिर। पता नहीं मम्मी, आज तो दामाद ह अतका देरी कइसे कर दिस? आत होही मम्मी, रस्ता म होही। हाँ। ए दे मम्मी, तोर दामाद हर आगे। चल रखत हंव, ठीक है? कइसे जी, अतेक देरी कइसे कर दे? अरे, ऑफिस से सीधा घर आथों, कुछु नहीं केहेंव। ऑफिस से सीधा घर आथस, एकर मतलब दुकान नहीं गे हस? तोला हल्का फुल्का लाने ला कहे रहेंव ना? अरे, ए दे हल्का फुल्का लाहूँ दुकान ले, धर। त अभी कहेस ना, ऑफिस ले सीधा घर आथों कहिके, त दुकान कइसे पहुंच गे? झूठ बोलथस मोर से। तीत कहे रे, दुकान ले हल्का फुल्का लाबे कहिके। मने दुकान के सिवा अउ कहीं गे रहे, है नी? मैं दुकान के छोड़ कुछो नहीं गे हों, तोर कसम खात हों। ते तो चाहथस मैं मर जाऊं कहिके, तभे मोर कसम खात हस। ले वो भगवान के कसम खात हों। ते भगवान के कसम खात हस, तो पराठा ला कोन खाही? अतेक मेहनत करके बनाए हों तेला। ते खा लेबे, ई चाहत ना? मोर चाहे नहीं चाहे ले का होही? चाहना नहीं चाहना सब ऊपर वाले के हाथ में है, समझ गे नी? अइसे मोर दाई कथे। तोर दाई के? का कहे? नहीं, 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 तोर दाई के महिमा अपरंपार है। ई कहना चाहत हों, आप साइलेंस हो जा, प्लीज। साइलेंट होय बर मुंह ला बंद करे पड़थे। त कर ले रे भगवान। त मुंह ला बंद कर लूं त पराठा कहाँ में खाहूं? ओहो, मैं जात साले ला। कहाँ जात हस? जहन्नुम में। जहन्नुम में? ए जहन्नुम के रास्ते में सब्जी मंडी पड़थे का? सब्जी मंडी? हाँ पड़थे। फेर तोला का काम है? सब्जी मंडी में मोर का काम रही? पागल हो गे हस का? उहाँ सब्जी बेचइया मन के काम रहिथे। सब्जी बेचइया मन के काम है? आलू ले लो, भांटा ले लो, भिंडी ले लो, कोचई ले लो, का बताओ? ए, कइसे करथस? पागल हो गे हस का? पागल नहीं हों, लेकिन हो जाहूं पागल। छोड़ मोला। छोड़ दों? फेर कहाँ छोड़ों? सब्जी मंडी कि ऑफिस? अरे बाप रे! अरे छोड़ मोला। अरे साले मर जाहूं मैं। सच में पागल हो गे का? ए जी, ए जी, सुन तो। ए, चल, चल के ना। हेलो, हाँ, हाँ, भेज दो ना, भेज दो, भेज दो। चल, हाँ। अरे, ओके, चल, ओके, ठीक है, ठीक है। रुक, मैं चप्पल निकाल ले। चल, देख लूंगा, देख लूंगा। ओके, ओके, ठीक, ठीक। बैठ, बैठ, हाँ, हाँ। बैठ, बैठ। बैठिए बहन जी, क्या परेशानी है आपको? डॉक्टर साहब, परेशानी तुहर बहन जी ला नहीं है, परेशानी तुहर जीजा जी ला है, यानी कि मोर पति ला। हाँ, तो इसको यहाँ भेजो ना। ए, आओ, यहाँ बैठो। इतनी बैठ। बैठिए। क्या परेशानी है आपको? अरे, क्या परेशानी है? ठीक है, एकदम ठीक है। दे, दे। क्या तकलीफ है तोला? तकलीफ? क्या परेशानी है? हाँ, परेशानी। दिखा। परेशानी एला नहीं डॉक्टर साहब, परेशानी मोला है। कभी एला परेशानी कथस, कभी मोला परेशानी कथस, का परेशानी है तोला? देखत नहीं हो, पागल हो गे तेला। अरे, पागल हो गे? अरे, चिंता झिन कर, बड़े बड़े पागल ला ठीक करे हंव मैं। तुहर पाँव पड़त हंव डॉक्टर साहब, ठीक कर दो एला। हाँ, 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 चिंता झिन कर, मैं चेक करत हंव एला। धक करने लगा। ओ। हाँ, ये बता, तैं पागल कब होय हस? शादी के बाद। अरे, शादी के बाद तो आदमी राजा महाराजा कस जीथे जी। तैं कइसे पागल हो गे? का बताओं डॉक्टर साहब, ए विधवा रहिस नहीं, एकर संग बिहाव कर परे हंव। अरे वाह, बहुत अच्छा काम करे हस। बढ़िया, विधवा संग शादी करे, ये तो समाज सेवा के काम हे जी। फेर पागल कैसे होगे? हैं? पागल? पागल? हाँ। मैं ये विधवा संग बिहाव करेंव ना, त एकर जवान बेटी से मोर ददा बिहाव कर लिस। अच्छा, एकर बेटी तोर बाप से शादी करे रहिस। फेर का होइस? फेर का होना हे? मोर बाप ह मोर दमांद हो गे। अच्छा, तोर बाप ह तोर दमांद बन गे। फेर का? फेर का होही? मोर बेटी मोर दाई बन गे। अच्छा, तोर बेटी ह तोर दाई बन गिस। फेर का होइस? फेर का होइस हे? ओकर मन के बेटी होइस, ओ मोर बहिनी हो गे। फेर का होइस? फेर का हे? मैं ओकर नानी के घर वाला हूँ। तेकर सेती ओमन मोर नतनी घलो हो गे। हाँ। नतनीन हो गे। फेर का होइस? फेर का हे? हमर बेटा होइस हे, त अपन दादी के भाई हो गे। दादी के भाई हो गे। फेर का होइस? फेर का होइस हे? मैं अपन बेटा के भांचा हो गेंव। तैं अपन बेटा के भांचा बन गे। अउ फिर का होइस यार? अरे का बताओं डॉक्टर साहब, मोर बेटा अपन दादा के सारा हो गे, अउ का हे? अउ ना डॉक्टर साहब। चुप, चुप, चुप। चल, उठ, मोला पागल कर देबे। चल, हट, लेके चल एला, हट। ए डॉक्टर साहब, साले, मोला पागल कर देबे। सुन ना। अरे साला रे, मोला पागल कर दिस साले ह।